नाज़रीन, अवामी न्यूज़ में ख़बरनि जो सिलसिलो जारी है। इन वक्त असीं तव्हांखे कंधकोट में ख़बर ॾींदा आहियूं त कंधकोट में यूटल्टी स्टोर जो सामान क़रयाना दुकान ते हलण लॻो आहे, जंहिं करे अवाम परेशान। शहरियुनि मीडिया आॾो दाईंदे चयो त अहिड़ी महांगाई हुजण जे करे यूटल्टी स्टोर शहरियुनि खे रिलीफ ॾियण बजाए दुकानदारनि खे रिलीफ मिली रहियो आहे। हिननि चयो त यूटल्टी स्टोर तां घी दुकानदार खे 210 में ॾियनि था, जंहिंमें दुकानदार घी 260 रुपए विकिरो कनि था। असांखे यूटल्टी स्टोर ते सामान नथो ॾिनो वञे। हिननि चयो आहे त DC मनवर मिठाणी खे शिकायत ॾिनी आहे, पर DC अनोखो जवाब ॾींदे चयो त ख़बर न आहे त इहो कमु हलंदो रहे थो। शहरियुनि चयो त एतिरी महांगाई बावजूद बि तव्हां ग़रीब अवाम ते रहम करण बजाए कहर कयो पिया। हिननि वज़ीर आला सिंध सैयद मुराद अली शाह ऐं वज़ीर आज़म इमरान खान खे अपील कंदे चयो त खुदारा अहिड़े करप्ट ऑफिसरनि ख़िलाफ़ सख़्त खां सख़्त कानूनी कदम खणी कार्रवाई कई वञे। ग़रीबनि सां थींदड़ ज़ुल्म जो नोटिस वठी मुनाफ़ाखोरनि ख़िलाफ़ कानूनी कार्रवाई कई वञे, जीअं अवाम सुख जो साह खणी सघे। मज़ीद खबरों और तफसीलात के लिए विजिट करें हमारी वेबसाइट www.awamiNewsHD.com।